जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, पावर स्टार पवन सिंह तांडव मचा दिले बने। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के आज जौन गाना आइल बटे आहो राजा, जौन की भैया ट्रेंडिंग में गर्दा मचा के रख दिल बा। आप सबके बता दी कि अल्लू अर्जुन के पीछे छोड़ दिल बा। चलिए भैया विस्तार तरीका से बता दी। पवन सिंह के आज गाना रिलीज भइल बा आहो राजा, जौना गाना के वीडियो क्वालिटी इतना जबरदस्त बा और गाना भी इतना जबरदस्त बा, जौना की वजह से पब्लिक बहुत ही ज्यादा देख रहल बा, प्यार आशीर्वाद दे रहल बा, जौना के वजह से भैया गाना ट्रेंडिंग में तांडव मचा रहल बा, गर्दा मचा रहल बा। काहे कि भैया मेन सेक्शन, ट्रेंडिंग के मेन सेक्शन में एक नंबर पर ट्रेंड कर रहल बटे, जहां की आप सब देख सकते हैं कि बहुत सारा बॉलीवुड, पंजाबी, साउथ, बहुत सारा गाना, फिल्म, ट्रेलर, टीजर रिलीज हुई। ओ में पवन सिंह के गाना आवते लगभग हमके लगता 10 या 12 घंटा के अंदर में ही नंबर 1 पर ट्रेंडिंग चल गई बटे, जौन की मेन पेज में अभी भी डिस्प्ले पे देख सकते नहीं। और आप सबको बता दी म्यूजिक सेक्शन में 2 नंबर पर ट्रेंडिंग कर रहा है। जी हाँ भैया, यानी मेन सेक्शन में भी और म्यूजिक सेक्शन में भी ट्रेंडिंग में बटे, जौन की म्यूजिक में 2 नंबर पर और मेन में 1 नंबर पर। ई रहल भैया गर्दा और तांडव। किसी गाना जौन की अल्लू अर्जुन के 5 दिन पहले एक लिरिकल वीडियो जौन की रिलीज हुई बटे, जौन की 2 नंबर पर रहल। फाइनली आप सबके बता दी ऊ चल गई बा 3 नंबर पर। तो ये मामले में ट्रेंडिंग के क्षेत्र में, ट्रेंडिंग के मामले में पावर स्टार पवन सिंह जौन की गर्दा मचले बने, यहां तक कि अल्लू अर्जुन के किसी चल गई बटे भैया 3 नंबर पर, यानी पवन सिंह के पीछे चल गई बेटा अल्लू अर्जुन के ई गाना। भैया ई रहल पावर स्टार पवन सिंह के तांडव। आप सब का कहल जाए पावर स्टार खातिर कुछ जरूर कहीं चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा ज्यादा शेयर करी।